हाँ बाई, इते तो सब ठीक ही है। हाँ, देखो तो वा हल्की, मूंग कटे की बारी आई, सो चार दिन पहले ही चली गई अपने मायके। इतनी है, इतनी चतुर है कि हम का बताइए। हाँ, कछु भी काम आउत, सो पहले से निकल लेत बा। हाँ, मोय तो ऐसी लगत कि मैं ओके कहाँ फेंक दूँ सही में, लेकिन मोय कछु चलत नहीं है सो आ। हाँ, कुलच्छन सी, नांगन सी, कहाँ से तो आ गई मोरे घर में। का हुआ? कछु नहीं बा, फोन तो काट। हाँ बाई, हम तनक देर में लगा रहे। का? चल अब मूंग काट लें। मूंग काट लें, बुला लो अपनी हल्कियाँ हो, अपनी हल्कियाँ सो कटवा लो। मूंग कटे हाँ काम आओ सो हमारे लो आ गए हो, कहना बे हैं अच्छे। मोय ना चलन, हम तो चाप बंद कर दें। हाँ बिल्कुल, चाप बंद कर दे हो। हमने तुमसे कही थी कि हमें भैया लो घूमी आन दो, दो चार दिन अब बनो रहन दो, सो तुम कहते कि मूंग कटने और बात चली गई सो कछु नहीं। काई? तो बाप काटे का मूंग, जोने ते लगी मोय चला। हमारे लो बापन लो तो जइयो ना, ठीक है ना, मूड़ पे ना चढ़ो ये के आऊं। गुस्सा ना हो ज्यादा, जोन काम है, ऊ कह। काम है। नांगन जो मोबाइल का हाँ पटक दओ। कई काम को, अब आप मत ऐसे बात लो तो कर नहीं पाऊँ चैन से तुम्हारे मारे। काम ही काम, काम ही काम, मूंग कटने अब। मूंग कटने से मूंग कौन काटे? कौन कक्का काटे दे रहा? बुला लो हल्की, अब आहे सो कटवाए, नंता नहीं कटवाने हमें। हम राम दे जोई फे। हाँ, सनीचर मार तो ते मार तो, आज तोरे मूड़े हैं हम। तो ही मूड़े हैं। यह शरम नहीं लगत अपने मन से, जब देखो जब ओई ओई को नाम लेत रहत। रोटी सोन बनत ती सो बात तो तेने अलग कावाई दई। नांगन खेती तो सोन रन दे। खेती सोंज रहे है, लेकिन उके करने आ है, ठीक है ना? हिस्सा के दाईं तो पक्के के हमारे भैया, हमारा बापा, जो है वो, और काम के दाईं लुकत हैं। चपड़ चपड़ तो ज्यादा मोय चला नहीं। एन चलने करत हैं। उलाती, उलाती हंसिया उठाओ और मारो। तुमने हमें हाथ कैसे लगाओ है? जो हंसिया पकड़ो और महान मूंग काटबे चलो। हमें नहीं जाने कहूँ नहीं, जो डालो तुम हंसिया वंसिया। हमने जो टेंटुआ मसक दओ फे। तुम खा लो हमें। खा लो हमें। जावे के लाने कितनी जल्दी हो जात। चलो लाती। मरो माँ हंसो। तुम्हारे मूंग कटवा। गरो काटे, क्या तो सू काटे दे रहे। नांगन है जब विधि थी मोय संगे ब्याह कावावे के लाने। केवल लावे से बा कछु नहीं दिखात। मोरे आदमी नहीं दिखात कछु लो नहीं, काम ही काम, काम ही काम। को लगी गोए गोरावे? कछु लो नहीं। हंसिया कौन दहो? ऊ का धरो दिखात नहीं है का? हमने हंसिया ही दो तो बिल्कुल। हमसे है ना कछु के बोआ ना तुम, ठीक है ना, चलो चुपचाप से। अब का देख रहा, चलो। चल मार चल नांगन। मुरई खा लेत। मोई सास के इलाकन को नहीं है आसरो। घरे बिराजे हुइए, उ महरानियन हन के संगे। उन्हें नहीं है कोनो फिकर। उ है सो उ काम आओ, और केवल गदबद दे दोई मुंस लुगाई गदबद। घर रुको ही नहीं जाता काम की टेम पे। जो है सो जो, घर बिराजे हुज्जे। कोनो सोच ही फिकर नहीं है कि ससुर बिर्री बाछी जैसी भी मूंग फई है, नवेली के पेड़े। जेठ मास को आ काम, अब जितेक मिले सो मिले, लेकिन मोई सास के बैठ तो लेवे पहले उनके संगे। काम दिखाई नहीं रहा। अकेलो मैं जुतत जुतत भौ जात परेशान। मोय धर लेने पूरो, मोय अपनी पीठ पे बांध ले जाने हुए, जैसे हिद्दाई लगाउत मोय लाने सास की। अब उलाती, उलाती, मातिया। अब चल तो रहे। बीजा तो दांद लगाई। मायके में बिगड़ गई बेला, खा खा के संतरा केला। का बेटा, अब या तुम्हारी टेम भई है इते आबे की है? ईने लगा दओ दद्दा टेम। ईने लगा दओ, ऊने लगा दओ, केवल हिद्दाई है हिद्दाई। मोय बांध ले जाने सब पीठ पे, सो मोय खा लो निचोए के। तुम्हें तो नहीं बांध के ले जाने, लेकिन लइकनन तो बांधने ना। सो जित्तो हम करें इत्तो ही तो उनसे करवा हैं। उसे कात हैं, तुमसे कात। सो बे तो कहूँ नहीं आए, हम उन्हें बस ते खींच ले आए। लठ देन लगिए सो आ जाए नहीं। लठ देन लगिए। हिस्सा के दाईं तो पक्को के हमें जो चाने, ऊ चाने, और काम के दाईं सबको लुकत। ससुर केवल हिद्दाई है, हिद्दाई है, हिद्दाई। चुप रहिए, अब काटबे लग जा, जा कही दद्दा। जब मूंग ऐसी गया फई। मोई सास के हो घर पए रहो, सो फै जाती नोनी। काय दद्दा, बे हलके बहू लायक नहीं पड़ा तुम्हारे घरे हैं? तुम्हें तो बेटा केवल हिद्दाई दिखात, ससुर बनाए न पूरी रूल खाई सो हम का कहेंगे? हम तो कहत बे कौन से खा ले, पूरे में पत्ता खा ले। ऐसो नहीं होता जैसे तुम्हारे इते होत के बड़ी बड़ी करत रहे। हमने जो चाप में दा हंसिया, हंसिया पकाए वो काट। बेटा बड़े ही पे परत होत घर को पूरा बोझ। हाँ, बड़े पे परत। इते ला बे आई कहते। बड़ी जल्दी बढ़िया हो गए, वो चक्के मायके पहुंचा दो कि चलो जान दो, हमारी बारी गया, उसे पक्के कान लत के काम है। मैं नहीं पहुंचाऊँ तो कहूँगे नहीं, ना तुम्हें कात ना उन्हें कात। राम दो दद्दा, तुम जित्ते गोर के बाप कुलुआ हो ना, तुम्हें हम अच्छे से जानत। का बेटा, का कह दओ हमने ऐसो? कई नागन तो मुंह बंद रहने के नहीं। कौनो नहीं रहने, बंद कराई थे सो एन चिल्ले आने। हमने जो कहो दोइयन के लाने बराबर कहत हैं, हम बिल्कुल नहीं हो। अपनो पराओ कहत। है ना तो भीतर के दांत काटत के मैं तो जानत अच्छे से दद्दा, ते जित्तो है सो चुप रहा। ए बेटा, लुबा जा, ये लुबा जा। मैंने जब बेल आई थी, रखा लई सो मैं कटाई भी कर लूं। मोय भी शौक नहीं चढ़ी थी इते आए की, जो लुबा ले आओ। ते ज्यादा जो जो ना कहना, तो राम दी तई गड़ जाए एक में बिल्कुल। हमने का कही ते मार के तो दिखा हमें, तो मुंह सब कटवा दे हमें तई। ये तई बिल्कुल जा, अपने भैयन के भरम में भूली, ओई ओई में दबवा रत मोय। भैयन के भरम, हमें तो जो जाना है, सबको को हिस्सा है, सब चीज है, सबको करे, अकेले हम न करें बस। दद्दा, ऐसो कर ले के जा मूंग भए काट ले, जोन जाबे तेने बेल आई। अब ऐसो कहिए के अगली साल से जे हगाने पूरे खेत बांट दज्जे, रोटी खाए अलग बनानी लगी, अब खेत और बांट दज्जे। ससुर हो, जब तुम पे सोच आई में नहीं होता, न्याय होके का करो तुम? तुम्हें कंडा पे भाजी मांग जाने बेटा, अबे हम जिया सो राजा कर रहे तुम। दद्दा मैं नोई कह रहा जा, कि नागन के मानो ही चल रही। तुम रान तो दो, अलग रहे सोचा साजो रहे, बे भेरा दे अपन नहीं भेरा ने। अबे काट ले रहता जो नकुंगन में पेड़ दो हमने। मुइयां खा लो, जहाँ देखे जहाँ, घर ना बाहर। जैसी लुगाई कात वैसी ये कर रहे जे। अब चिटिया सी चाल में ना काट, तो है काम, है काम, बिल्कुल ऐसा ही रहत। बा हलकी बहू तो देख कितनी अच्छी रोटी बनाओ, जा नागन सो बिल्कुल रोटी लो नोई अच्छी बनात। हलकी बहू और हलको भैया बहुत प्यारो है, तुम ओई लो चली जाओ ना, ओई लो परो ना। हम जब से मुंह लगो तो चलबे। कहाँ है हाथ चला? हाँ, ये नागन को बिल्कुल कोनो जुल्लू के यहाँ तो बिल्कुल गेहूं खाने लगो, जब से आओ घर से, जब से आ घर नहीं देख रहा हूँ। हमने दाव हंसिया तो घिची मार फेंक जे। मार डालो सो साजो है। जे देखो जे, ऐसी जिंदगी चाहने, जैसी इन्हें मिलत। इते साफ कर कर मरी जाए, लेकिन तुम कछु इज्जत नहीं है। काय सास के, तो ये मूंग नहीं दिखाई क्या? ये तेरे तो गाड़ी टिकी है। अरे दादा, हमने ध्यान नहीं दो, हमारे जाने तो मूंग नहीं लगी है। सास के ध्यान कबे दे हुए? ना हाँ, जो हंसिया पका, जे आजा देगन कैसी हो, मैं थोन कैसी जुल्फे भर नोई चल ले। सास के हीरो बने। मोय काटने। ओ कोवा, इते कौन रिश्तेदार आया उने? सही है, मोय तो से कछु लेना देने, ते काट बस। ले पकड़। मोय मूंग काटने, मैं तो आ घूमबे गाड़ी से। हाँ, उन्हें कहे हाँ काटने मूंग, पहले भी अपनी लुगाइयाँ संभाल लें, खिला लें उखा। देख दादा कैसी बोलत। अब बोले ना, काम करे के ताने माँ छोड़े आओगे माँ के, क्यों को उगे ना घर जाए, बाना घर जाए, माटी की जाना। जा कहिए तो पे कहाँ सो बहू है छोड़ आ, जैसे अबे मूंग कटने थी, चार दिना कटवा लेती, अब बा तो चार दिना पहले से हाय कटाई की दाएं भग जात। उको भज्जा बीमार तो दद्दा। अब यो के भज्जा हाँ बीमार होने तो सब बिल्कुल काम की टाइम पे बिलरत उनको तो। जा कई, ते बातन में ना लग, ते काट ते। इते अपनी तो मजूरी जोड़े, हाय दे नोई चल ले असो। बहुत हो गया इनको देखत देखत, हर साल को जोई ड्रामा है। और दद्दा तुमसे कह दई, जो नहीं चलने सोन जब न्यारो कर दो हमें बस। हाओ बेटा, हाओ हो जाओ। जे गाड़ी निकाल मा, इतिया पवाल लई। जिया जैसो करने कहो बेटा, हाओ। हमें ने काने कोऊ से कछु नहीं। एक तो सही बात तो जाइया, दद्दा ही ने तो संग दो, इनके ब्याह में गाड़ी मिल गई। देखो तो। सास के हंसिया ही जैसो मेरे को पुलाई है एक में। गर्राना लगे जे खा खा के। तुम्हारी तो बात है को, बात है को दो तीन कैपा मूंग कुचाए के। सास के ना गर्राट चढ़े हैं, काम आम दिखान नइयां। लुगाई के काय में आप भूले और कछु नहीं है। हाँ बेटा भूले हैं, हमें खा लो, हमारे ऊपर भुंजा जे हो रहा। ते काट तो, दद्दा हाँ कहाँ लगी खावे। दद्दा हाँ कहाँ लगी, दद्दा ही को तो लड़े आनो आऊ पूत। तुम्हें लड़े आला सो, तुम्हें न मौकी फाल हो गई। हमारे लो ना बोलो करो दद्दा कछु ना, ठीक है ना, जो तो खाती हैं कि दो रोटी दई थे चैन से सो उत्तई बहुत है। हम जो ठूंसा धर दे तो मुंह में बंद नहीं हो सकत। बा हल्की बहू कैसी निकालित घर से बाने, बिल्कुल नहीं देत रोटी, फिर कहे हमारे लो मरत आदमी। अरे तो भगवान अच्छो कहे, देत रहेंगे, दो रोटी में घुई नहीं जात। घुरे नहीं जात। एक तो कचरो वाला बेफालतू में। फेर चला, सो हमने फेर अब किंदा त्यावनी दई सो महा लोड़ा के जे। सो हमें सो नहीं काटने लो जड़ाई तो मूंग। लाओ भयो ना, घर जहाँ से खूब चले जाओ। घर गई ना, सो लठ टूट जाने दे देते ते माया। लठ टूट जे हैं, सो हम तुम्हें सो ढंग से टरवा देबी, फिर तो हमारे भैया हाँ नहीं जानत। सो इते मुंह काट ले। हमें नहीं काटने मूंग। ठोक जे राम रही ते काट, मूंग की कोस है गिर रही। काट ले। तुम है ना हमारे भैया हाँ नहीं जानत हो ढंग से, तुम्हें ऐसी तैसी करने 2 मिनट में। अरे तो हम जानत हैं, का जीजाजू के पाँव पूजत के का बे पीठ पूज दे का? सब पूज दे देबे। तो इते हरा हरा का चल, हम कछु नहीं कह रहे। ज्यादा धमकी ना दो, बे खाए नहीं ले, ससुर मारी रहे, उसे आगे तो कछु कर ना ले। अगर तुम्हारे मन में जा है सो जावा कर लो। रन तो दे हो जे है, बॉबी हो जे। शांत हो जाओ, दिमाग खराब कर रही। जा कई दद्दा पानी पी लो, चलो। जाओ तुमन जाओ, हम तो लगे हैं, जाओ चले जाओ। रुक जा तो मैं पानी पी के आऊँ। हमें का करना, चाहे पानी पिया चाहे मूत पिया। बोल बे, हाँ बिल्कुल कसर नहीं लगी यार, बिल्कुल मुंह ते पीना मोए। जब से देखा, जब से मार भी लगी तो हमें एक यूं खा लो ना। जा, गाय मार जाते, जा सीधी रोटी बना ले जे। रोटी का? पैसे नहीं हमें चाने, अच्छी बनवे रोटी। वो हल्की लो चले जाओ, वही हम खा लो। जब देखो जाते हो, चल जा, घाय तो जा। हम तो जा ही रहे। मोए हाथन ठोक हो जे बोए। ठोक जे है, हाँ, कहाँ से कहाँ तो जो दद्दा ने ब्याह कावा दो। घाय की कतन देख कितनी जल्दी फंदक गई, अब तो फूल गई हुज्जे बिल्कुल। नांगन सी फूसत में कत। हाय कटाई की दा, हाय कटाई की दा, जोई है केवल जोई। कहत रहो सब जने अपने अपने मन की, हम कह देना किए हैं, फिर समाइयो कैसो कर रहे, फिर देखे गाँव तमाशो। तो तुम कहाँ लगे यार, हम कल्लत के कहे ना गए, दोनियन को ना कहे गए, हगे में गाँव काम। कहत रहो तो सुनवे मिल रही है सस, जब ना कहें, सो तो वैसे सो लात मार के बाएं निकाल देने। जब मूंग ऊंग ना बेंगा दद्दा, घाटा हो लगत ना तो जब फायदा। दवाई डहती होती, निदाई होत, कन्ने आउत। कन्ने तो नहीं है कच्छू। घर बैठे बैठे खावे मिल जा, सो कैसे मिलत? अब पहले के आदमन खाई, आजकल के थोड़ी है कैद का सो। कन्ने आए, खाने आए सो। ले तुम वो तो पानी पीवे जाने। चले जा, चले जा, तुम चले जा। काहे हमारे रोए बाल बच्चे हैं, मेरे को चुटू चुटू। सो हमें तो कन्ने ही हैं। तुम्हें नहीं है सोच फेंका है सो, अब तुम्हें की के लाने हैं कन्ने? कहाँ भौजी, कहाँ से आई ना ऐसे? कहूँ लो नहीं। कहूँ लड़ रही? कहूँ से नहीं। ओसे गुस्सा सी का हो रही सो? कछु लो नहीं। ठोके गई का? तुम चले जाओ जहाँ जा रहे। मैं तो जो है सो ऐसी फूले फूले मुँह सो का बनो है? कित्तो ऐसी नखरे से मुँह आगे चाहिए, बात ही लो नहीं सुनी। ना सुनंदा गुदा लदाऊ के मन से ने। गुदल दंद मुँह बाप को कहा जात है।